तारे में कहूची भाई भाई भगनी आनंका रूपा देखी सेका जो मैंने वीडियो देखते प्लीज तले थी रेड कलर सब्सक्राइब बटन को क्लिक करी प्लीज सब्सक्राइब कर दिखाँ कैमेरा अच्छी कार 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 मो सांगर स्टूडियो अछि अन्ना तो के नहीं लगी व्यवस्था
हलो चाहिँ म बडा आवाज अझ कहिदेवी जान्छ ए भन्नु रत्ता बुगाली खोल्दा पता खोली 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 अनि गडी ताडे गाए त लाग्छ बज्न ताडे गाए फोना बुले बुले पौने बिया पेट गरेर बज्नु राम्रो बज्नु त बढ्न गयो यो ताडे गाए
ୟୁଟ୍ୟୁବ୍ରେ ପାଇଁ ଏତେ ଲୋକ ଦେଖିବେ ତ ହଲ ସେମିତି ହବ ଜଣେ ନା ନାଇଁ ଜଣେ रामचंद्र भेट कराइले अयोध्यान बारे ताहन को छाड़िले Soleil, on a fait un cycle, et on a fait un petit vous voyez, c'est ça, et on est tout ça nous est beaucoup de choses. Quand tu es là, nous te trouvons pas vite. Prenez mon cœur, tu voyez nous qui se super bien. Tapi nous qui les oh my God, apa tu? Nanti ada sedih sih. Jangan tu mereka. Sudah boleh. Boleh kita boleh. Boleh kita boleh saya. Boleh kita boleh. Boleh kita boleh. Itu boleh. Đây là hôm nay cả đi đại lâu hả này kia kota kota
पान किती दिला मोबाइल আছে ଆଉ ଶୋଇବୁ ନିଦ ମାରୁଛି ନିଦ ହଉନି ନ ଏବେ ରେପ୍ ଘଟଣା ହବ ଆପଣ ରେପ୍ ସିନ୍ ଦେଖିବୁ ପାଣି ହେଇ ଚାଲିବ ସେ ଭାବେ ବଢ଼ିଆ ମିଶନ ଖରାପ ସେମିତି କିଛି ନାହିଁ प्लेन में गया मुँह मोटा रियाल और डेंगी वाला सात पे भानुआ काबाटी बोहे भी साइकिल उठे उठे आई ता मन मन दे ऑन किसी नाही एमते साइकिल उठी के पहिला धनु धनुआस मुक्ति होइछि ता गोर्त आसी सेटा कोन होला ओ मा जागे हंस को सब रेकॉर्ड कर से लाइव टुकी इंदा नहीं यार एक मात्र बात है टुकी इंदा नहीं और ये इन कथा को बोले ये समस्त खबर पाइता है मोरा मातरा ए देखो अरे हमारा आधार का सुने तो देखे मोरा अति मातरा যদি মক্ষী না দেইছি তাহলে মোরা মাতরা মো রাম নির্বাচন করিবি কি করিবি ମୁଁ କ'ଣ କରୁଛି ମୁଁ ହେଉଛି ମନ୍ତରା
যদি মন্ত্রী না থাকে তাহলে মহারাজু কুকুর বলে ଖରାପ ହେଇଗଲା ତାକୁ ଏ ଆଡ଼ୁ ମୁହଁ ଟିକେ କର ଲାଇଟ୍ଟା ପଡ଼ିବ ଧୂଆ ବାହାରିଲା ଜାଣି ବୁଝେ ମୋ କାମ ଶେଷ ଦେଖିଲୁ ଦେଖିଲୁ ମୋ କାମ ଯାଉଛି କଇକେ ନିକଟକୁ ଯିବି କଇକେ କନ୍ଦ କୁମନ୍ତ୍ରଣା ଦେଇ ରାମ ସୀତାଙ୍କୁ ବନକୁ ପଠେଇବି ଯାଉଛି ଲୋ ମା ମୋର ଯେ କେତେ କାମ କାନ୍ଦିରେ ଗଣ୍ଠି ପକେଇଲାନି ଏଇ ମନ୍ଥରା କାନ୍ଦିରେ ପକେଇଲା ମନ ନାହିଁ ପକେଇଲା ପକେଇଲା ହଁ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ମ୍ୟାଚ୍ଟା ଦେଖିପାରିଲିନି ନାଇଁ କହିଲେ ଆଉ ଥରେ ଯାଇ କରି ଦେଖିବ